जय जोहार संगवारी हो, आप मन के स्वागत हे अपन चैनल सीजी ब्लॉगर सरिता में। तो संगवारी हो, आज जो घर में होइस हे वो बिल्कुल मैं सोचे नहीं रहेंव। आप मन बोलहा वीडियो में देखे के बाद कि तोर लइका तो बहुत कमाल के हवे। तो संगवारी हो, चलो मैं आप लोग काम ला दिखा देत हूँ। ये तरफ मैं सुबह सुबह के मतलब 8 बजे हवे, ये तरफ का करत हूँ देख सकत हो संगवारी हो। ये तरफ मैं बनात हूँ मुनगा बरी की सब्जी, दिखा देत हूँ ये दे। अउ बनाहा अभी बरबट्टी अउ मटर के सब्जी, काबर कि पापा नहीं खावे मुनगा ला, तो ओखर लिए अलग सब्जी बनाहा। तो संगवारी हो, हमर घर में तीन झन ऐसे बॉय हवे, मतलब प्रिंस, प्रिंस के पापा अउ प्रिंस के दादा। तो तीनों झन कुछ कुछ सब्जी ऐसे हवे जेला पसंद नहीं करे, खावे नहीं। तो हमन ला मतलब ना डबल डबल सब्जी बनाए बर अक्सर पड़त रहिथे संगवारी हो। तो काखर काखर घर में ऐसे होथे, कमेंट करके जरूर बताहा संगवारी हो। तो चलो कंटिन्यू ब्लॉग में बने रहो। काय करत हस तैं? हमर जुताई। तोर जुताई? साले चुप है। काय करत हस तैं? जुताई करत हस। भारी साफ करत हस भैया आज। अउ हैंड वॉश में साफ करत हस का रे? हाँ। हैं? हाँ। काबर रे? काबर साफ करत हस रे? कहीं जाए के प्लान हे का? हैं? मैं काय बाजथे एती बर कि कहाँ हे भैया? साले। चल दवाई पी। हाँ। पानी बाद में पीबे। ऐसे में अच्छा काम करथे खांसी के दवाई ह। तो संगवारी हो, आज हरे ब्लॉग के दूसरा दिन, हमन दूसरा दिन शूट करत हन एला। और ये तरफ मैं बाबू ला स्कूल जाए बर रेडी करत हूँ। और ये हर रोज के अपन पापा ला खवाथे डांट। काय बर खवाथे तेला यही बताही। लेट जाथे। सुबह कन उठे में बहुत लेट करथे, कई बार आके एला उठाबे, ओखर बाद उठथे। पर रोज जात हो यार। रोज जाथस, ठीक है ना, लेकिन नहीं जाना ये भी कहिथस। तभी, तभी। आज बस नहीं, आज बस नहीं जाओ, ऐसे कही, है ना? कहिथस कि नहीं बता, नहीं बता भाई। नहीं तो, तभी नहीं कहस? कभी, कभी कहिथस। कभी, कभी कहिथे नहीं, रोज, रोज कहिथे। एक आधे दिन इसने होवत होही, जिन दिन ये नहीं बोला कि मैं आज स्कूल नहीं जाऊँ, कि नहीं, वरना रोज कही, "आज बस नहीं जाऊँ," ऐसे कही। ना प्रिंस? अभी कहाँ बोली तू? आज नहीं बोले हैं, आज बस ऐसे दिन ही जिन नहीं बोली तो, लेकिन हर दिन ऐसे बोलथे कि आज बस स्कूल नहीं जाऊँ, आज बस छुट्टी करवा दे, ऐसे करत रहे। काल नहीं बोले रहा दोस्त। बोले रहे दोस्त। प्रूफ है तो बता। चल, चल, चल। तोर जूता मोजा नहीं। चलो, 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 चलो भाई, चलो। लेट हो जाए, फिर आज तो फिर डांट खाई पापा। अब एखर मैडम मन हा एला नहीं बोले ना, एखर पापा ला बोलथे, काबर कि मन समझथे कि इही मन लेट में लाथे, लेकिन ए स्कूल जाए में लेट करथे। त कइसे करथस जी? अब अपन पार्टी के इंतजाम करे लगे। हैं? हाँ। चल, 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 काम पे लग। मैं नहीं ले सकता। तो काला ले सकबे? दो मन ला अभी मिला नहीं। दे छोटे छोटे मन। हाँ। और ए मन ला ले दे तो बना ता दे। ले दे, दे, दे। मैं उठा के लेता था ना। हाँ। चल भैया, उठा सकता। तोर बस की बात नहीं है। लात दे दे जब उठाया। जय महादेव। चल ना, तै कैसे बैठे है? छोटे लेगहूँ कहे रहे, जब तो छोटे लेगे लगे न। अरे मैं शेर जी हूँ, तुमन तो शेरनी ले बढ़ा हाँ। अच्छा, कतका बढ़ाबे? 200 रहिस ना, तब 1000 करा। नहीं चाहिए भैया तोर सैलरी। कैसे? तै अच्छा सेठ नहीं हच। कैसे? देख ना कैसे बरेंडी में चढ़े हच, इतना छोटे से हच। तो पापा बेच काहे बेचबे कहिथे। काउंटिंग करत हो मेरा। हाँ। के ठो गे अंदर माल? अंदर। 20, नहीं, 40, 40। 20 दे, 20, 20। दे, दे, स्क्रीन जो 20 नहीं। तो फाइनली संगवारी हो, पूरा सामान अंदर हो चुके हवय अउ सब झन के ना, जितना झन सामान लेना कहे, पर सब झन के हालत खराब हो चुके हवय। काबर कि देख सकत हो संगवारी हो, एक पेटी में हवय, मतलब नौ पीस के ना पेटी हवय, अउ हर एक पीस हवय 2 लीटर के, तो 9 दूनी 18 लीटर समझ लो। तो 18 लीटर धर के लगभग सामान आए रहिसे 2-2.5 लाख के, जेन ला पूरा हमन अभी अंदर करे हन। तो अभी मैं यहाँ पे, बहुत ज़्यादा ज़ोरदार प्यास लगत हे, भूख भी लगत हे, तो ऊपर जाके खाहाँ। तो मैं अभी सबसे पहले सोचत हूँ कुछ ठंडा वंडा पी लूँ, ताकि थोड़ा बहुत एनर्जी लगे। तो मैं भी पीने वाला हूँ लीची। ये दे, ताली बजाते हुए मोर बेटा प्रस्तुत हो गए। पापा ला बताहूँ ना। अच्छा, फ्रूटी कोन चुरा के लेगिस हवय, मैं नहीं जानत हूँ का? अच्छा, तोला गर्मी लग सकथे, हमला नहीं लगे, हमन नो हन इंसान। ना, भूत, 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 भूत। पूरा। अब धरे भी, अभी भी कुछ है ना, दिखा। ओ दे। पेन ला रखबो जा। पेन ए, मोला लगिस हे कुछ खाए पिए के धरे हवा, जैसे कि कहीं हो जी। पीबे त। अरे, दही से डाल के ना, दही से। बड़े गाड़ी में भाई। ट्राई करबे। कलेक्टर वाले गाड़ी, बड़े बड़े आदमी मन चढ़थे तइसना गाड़ी यार। हर चीज एकर मतलब। हाथ मन पूरा इतना गंदा दिखत नहीं, दिखा तोर हाथ ला। ते काम नहीं करे तो तोर कैसे गंदा हो गए? तौलिया में ठेले ना, तौलिया में। हैं? तौलिया में ठेले। ते सामान मन ऊपर चढ़त रहे, घुंडत रहे, तो नहीं होई गंदा? चल जाते हाथ पैर ला धोबे। ले बेटा, आते दुनिया। हाथ पैर धोके अउ कपड़ा ला चेंज करके रहिबे, तब तक मैं आत हूँ रहे। हैं? कैसे लगिस बता ना? थोड़ा जरा से ससने लागिस हे। सही में। ये चिपटात पीबे तो नहीं लगा। हाँ। नाइस। स्टिकर ला काबर निकाल दे हस? स्टिकर का निकाल दे? हाँ। ऐसा सबको उड़ा हूँ।